हाँ ब्याज मार के बनिए तबे बोले लगन है आधे से आइला खटे तो हमने के बोलते हो सो किए मोर राजा हरे जल्दी से आजा कि अगर लग जाई खजाना में बढ़ जा कि छोड़ के ना जाए मोर राजा अच्छा हका तू अगर लग जाए खजाना में लुधियाना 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 जन जाई फोन कर दी तारा जब हमारा मनोरंजन भैया तबला तो बढ़ाओ ना भैया घर छोड़ के कब परदेश जात हो खब तो भौजैया कहत हुई हैं का छोड़ क्यों ना जाए हमर राजा छोड़ के ना जाए मोर राजा अगर लग जाई खजाना में लुधियाना लुधियाना जन जाई फोन कर दी कारखाना में लुधियाना जन जाई और सब पर देखो पकड़ दी कारखाना में तोहरे किरिया हमरा मनोरंजन भैया खाती है गीतिया के दोहरा दे पैसे कि रौरे किरिया रौरे किरिया ए राजा कहियो माहुर खाके मर जाई पियल ना छोड़ब तो कुछ कर जाई ए राजा लुधियाना जन जाई औरत को हतारी कैसे बड़ा वियोग में बड़ी तड़पतरी को हतारी कौन भव में औरत को हतारी की अभी चलो जाई अब ही त ताजा ताजा वो जरूरी बा। भइल बाटे गावाना नाही नसाइल हमर ओढ़ाना बिछवाना ए राजा जी बोलो धन अब ही त ताजा ताजा भइल बाटे गावाना अब ही तो ताजा ताजा भइल बाटे गावाना नाही नसाइल हमर ओढ़ाना बिछवाना
औरत को तरी कैसे छोड़ के ना जाए मोर राजा छोड़ के ना जाए मोर राजा छोड़ के ना जाए मोर राजा अगला न जाए खजाना में लुधियाना आए राजा लुधियाना जन जाई फोन पर दी कर राजा जी लुधियाना जन जाई फोन अरे बोल हबा